दोस्तों आप लोग के बता दें कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 के ऑफिशियल ट्रेलर 3 दिन पहले रिलीज किया गया था इंटरटेनमेंट रंगीला यूट्यूब चैनल पर। तो विवाह 2 फिल्म के ऑफिशियल ट्रेलर को रिकॉर्ड नया बना दिले बा। तो रिकॉर्ड के बारे में जानने से पहले आप लोग के बता दी कि आप लोग देख रहे बानी यादव म्यूजिक हिट भोजपुरी न्यूज। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग से रिक्वेस्ट बा कि हमनी के वीडियो के लाइक कर दी और हमनी के चैनल पर नया बानी तो नीचे के लाल बटन दबाकर चैनल भी सब्सक्राइब कर दी। और जितना भी दर्शक लोग जो कि वीडियो के देख रहे बानी तो वीडियो के एक एक शेयर लगा दी। चलिए अब आप लोग के बता दी पहले कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 के ऑफिशियल ट्रेलर 3 दिन पहले रिलीज किया गया था इंटरटेनमेंट रंगीला यूट्यूब चैनल पर। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि विवाह 2 फिल्म के ऑफिशियल ट्रेलर किन किन दर्शक लोग देख ले बानी। अगर आप लोग अभी तक विवाह 2 फिल्म के ऑफिशियल ट्रेलर ना देख ले बानी तो आप लोग से रिक्वेस्ट बा कि आप लोग जाए इंटरटेनमेंट रंगीला यूट्यूब चैनल पर और प्रदीप पांडे चिंटू जी की फिल्म विवाह 2 के ऑफिशियल ट्रेलर देखी और देखकर नीचे कमेंट बॉक्स बताइए कि आप लोग के देखने में कैसा लगा। चलिए आप लोग का रिकॉर्ड के बारे में बता दें कि विवाह फिल्म 2 के ऑफिशियल ट्रेलर 3 दिन पहले रिलीज किया गया था इंटरटेनमेंट रंगीला यूट्यूब चैनल पर। 3 दिन में 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। जी हाँ भाई, सिर्फ 3 दिन में विवाह फिल्म 2 के ऑफिशियल ट्रेलर 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। करीब लाइक बा 23,000 लाइक बा विवाह फिल्म 2 के ऑफिशियल ट्रेलर के और 1 मिलियन व्यू बा। तो आप लोग कई छोटा सा जानकारी बतावे के रहे तो इस जानकारी के बारे में का राय बा का विचार बा नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।